काजी आप लोग कैसन बानी बताएं। देवर बबुआ लोग सबके नमस्ते। का करत हैं आप लोग? खाना वाना खा बैनी? हम तो देखी खाना वाना खा बैनी, बैठल बानी। का आप लोग हमके याद करत रहनी? हम तो आप लोग के बहुत याद करत रहनी। देखते हैं याद कर हम सूतू ना पौनी, सोचनी कि देवर बबुआ लोग से थोड़ा बात कर लें। होली आ गई बा, नकचा रहल बा। होली खेलब कि नहीं देवर बबुआ लोग बताई? भाभी की याद करत हैं कि ना आप लोग? चल ठीक है, मिलल जाई होली ले। ठीक है, याद रखिए जा देवर बबुआ लोग। रंगवा घोर के रखले रहो, एक बाल्टी नहवाई जरूर सबके। ठीक है, चलिए ठीक है, रखो तनी। नमस्ते।